अस्सलाम वालेकुम नाजरीन, वॉइस ऑफ पाकिस्तान में आप सबको खुशामदीद कहता हूँ। नाजरीन, पिछले कुछ दिन से मीडिया में ये खबरें गर्दिश कर रही हैं कि यूरोप का एक अहम तरीन मुल्क जो कि नेटो मेंबर मुल्क भी है, यानी रोमानिया, पाकिस्तान से दिफाई मामलों में बड़ी तेज़ी और गर्मजोशी के साथ कुर्बतें बढ़ा रहा है। और ये बात तवातुर के साथ की जा रही है कि रोमानिया पाकिस्तान से फिजाई जंग की महारत हासिल करने, खास तौर पर पाकिस्तान ने भारत के खिलाफ इस सदी की सबसे बड़ी फिजाई डॉग फाइट को जीत कर, जिसमें 50 साल में पहली बार 125 जदीद तरीन लड़ाका हथियारों ने 2 घंटे तक आसमान में एक दूसरे का मुकाबला किया। भारत के 75 और पाकिस्तान के 42 लड़ाका हथियारों के दरमियान ज़बरदस्त पंजा आजमाई देखने को मिली और पाकिस्तान ने न सिर्फ भारत को सरेआम हराया, बल्कि इस मुकाबले में पाकिस्तान ने 190 किलोमीटर की दूरी पर राफेल तैयारे को मिसाइल मारकर गिराया। और ये भी एक आलमी रिकॉर्ड था जो कि पाकिस्तान एयरफोर्स ने कायम किया और तारीख में दर्ज हो चुका है। यानी इतनी दूरी पर कोई तैयारा इससे पहले नहीं गिराया गया था, और वो भी 8 गुना कम कीमत तैयारों J-10 और JF-17 के साथ, और वो भी 7 तैयारे एक साथ। तो पाकिस्तान की इस यादगार फतह को न सिर्फ थाईलैंड, फ्रांस, चीन, इंडोनेशिया, मिस्र और बहुत से अरब और यूरोपीय मुल्क स्टडी कर रहे हैं, बल्कि नेटो ममालिक भी इससे बहुत कुछ सीख रहे हैं, इससे बहुत कुछ अज्यूम कर रहे हैं, ताकि वो अपनी एयर फोर्सेस को फन हर्ब का ये तरीका भी सिखा सकें और समझा सकें कि किस तरह आप कम तादाद और कम कीमत के तैयारों से दुश्मन की ज़्यादा तादाद और महंगी टेक्नोलॉजीज़ को मगलूब कर सकते हैं। या फिर दूसरे लफ्जों में किस तरह पाकिस्तान ने ये करके दिखाया और राफेल या यूरोफाइटर टाइफून में कहां कौन कौन सी कमियां मौजूद है। अब आते हैं रोमानिया की तरफ। नाजरीन, रोमानिया भी इन्हीं मुल्कों में से एक है जो कि पाकिस्तानी फिजाइया के फन हर्ब और साथ ही साथ रेडारों और जदीद इलेक्ट्रॉनिक वॉरफेयर के तैयारों की सलाहियतें और कैपेबिलिटीज पाकिस्तान से सीखना चाहता है। बदले में पाकिस्तान रोमानिया के जरिए अपने 85 F-16 तैयारों को अमेरिका से ब्लॉक 70-72 के मयार पर अपग्रेड करने का ख्वाहिशमंद है, क्योंकि रोमानिया नेटो का एक मेंबर मुल्क है। और इसके अलावा अमेरिका रोमानिया को इसलिए भी ज्यादा अहमियत देता है कि रोमानिया ब्लैक सी पर कायम एक मुल्क है, वही ब्लैक सी जो कि रूस का पूरी दुनिया से तिजारत का वाहिद और इकलौता रास्ता है। लिहाजा इस समंदर के इर्द गिर्द जितने भी ममालिक हैं, चाहे वो यूक्रेन है, चाहे बल्गारिया है या फिर खुद रोमानिया है, वो अमेरिका के लिए बहुत ज़्यादा अहमियत रखते हैं। अगरचे ब्लैक सी की दूसरी जानिब तुर्की भी वाक़ है, जिसका सबसे बड़ा हिस्सा है ब्लैक सी में, और वो भी नेटो का मेंबर है। अब बज़ाहिर तो ये रोमानिया और पाकिस्तान का मामला एक हाथ दो और एक हाथ लो वाला नज़र आ रहा है, लेकिन बाज़ माहिरीन को इस पर एतराज़ भी है और कुछ खदशात भी हैं। और वो ये कि ठीक है, पाकिस्तानी F-16 तैयारों की अपग्रेडेशन में रोमानिया शायद किरदार अदा कर सकता है, लेकिन ये बात भी काबिल गौर है कि पाकिस्तान और चीन के जितने भी हथियार हैं, ख्वाह वो फ़िज़ाई फ़ौज के लड़ाका तैयारे हों, मिसाइल शिकन निज़ाम हो, समंदरी आबदोज़े और जहाज़ हों या फिर ज़मीनी फ़ौज के हथियार हों, इन सब की टेक्नोलॉजी और सलाहियत या फिर ताकत, इन सब का पता सिर्फ चीन या पाकिस्तान को है। बाकी पूरी दुनिया बशमूल नेटो फोर्सेस सब के लिए यह हथियार सस्पेंस से भरे हुए हैं। जब पाकिस्तान J-10C को इस्तेमाल कर रहा था फ्रांसीसी राफेल के खिलाफ, तो राफेल के लिए ये एक बहुत बड़ा सरप्राइज साबित हुआ, और उसी तरह पाकिस्तान के बाकी हथियार भी। लेकिन चीन ने इन्हें सिर्फ पाकिस्तान को दिया है, बाकी दुनिया फ़कत इन हथियारों का अंदाज़ा ही लगा सकती है। वो इसके खिलाफ खुद को तैयार नहीं कर पाते या फिर तैयार करना इंतहाई मुश्किल है।
کیونکہ ان کی اصلی صلاحیت کے بارے میں چین اور پاکستان کے علاوہ کوئی بھی اتنی گہرائی میں نہیں جانتا۔ مثال کے طور پر امریکی F-35 کی اگر آپ معلومات حاصل کرنا چاہیں تو ساری معلومات نیٹ پر ہر جگہ موجود ہیں، لیکن چین کے J-35 کے بارے میں صرف بنیادی معلومات کے علاوہ آپ کو انٹرنیٹ پر کوئی چیز نہیں ملتی، لہذا اس کے خلاف اسٹریٹجی تیار کرنا اور اسے ٹیکل کرنے کے لیے کوئی بھی طریقہ مستند یا مضبوط قرار دینا ممکن نظر نہیں آتا۔ دوسری مثال یہ کہ پاکستان کے PL-15 میزائل کی رینج میڈیا میں 145 کلومیٹر بتائی جا رہی تھی، اور بھارت نے اسی حساب سے اپنے طیاروں کو یہ انسٹرکشنز دی تھی کہ وہ PL-15 میزائل کی وجہ سے 150 کلومیٹر کی دوری پاکستانی سرحد یا پھر پاکستانی لڑاکا طیاروں سے بنا کر رکھیں، لیکن جب پاکستان نے PL-15 کا استعمال بھارت کے خلاف کیا اور رافیل طیارے Su-30 یا معراج طیارے نیچے گرے تو اس کے بعد پتہ چلا کہ اس کی رینج تقریباً 250 کلومیٹر ہے۔ اب ایسی صورت میں اگر پاکستان رومانیہ کے ساتھ اپنی جنگی ٹیکنیک یا پھر ٹیکنالوجیز شیئر کرتا ہے تو کیا پتا کہ نیٹو کا یہ ممبر ملک اسے باقی ممبر ممالک کے ساتھ جنگی مشقوں میں شیئر نہیں کرے گا؟ کیا ایسی صورت میں پاکستان اور چین کی پراسرار فوجی طاقت اور سسپینس سے بھری ہوئی جنگی ٹیکنالوجیز کا راز افشا تو نہیں ہو جائے گا؟ یقیناً پاکستان کی فضائیہ کے اعلیٰ حکام نے اس حوالے سے ضرور سوچ و بچار کر رکھا ہوگا، کیونکہ چین کبھی بھی نیٹو ملکوں کے ساتھ کوئی جنگی مشق نہیں کرتا تاکہ اس کے ہتھیار ہمیشہ ان کی سمجھ سے باہر رہے اور وہ چینی ہتھیاروں کے مقابلے پر اپنی تیاری محض زبانی جمع خرچ کی بنیاد پر ہی کرتے رہیں، اور پھر اسی طرح کا ایک سرپرائز ہو جیسا کہ رافیل کو بھگتنا پڑا ہے۔ یاد رکھیے گا، رافیل نیٹو ملکوں کا ایک بلوان طیارہ تھا، یہ کوئی عام طیارہ نہیں تھا۔ اس کی قیمت اگر آسمان سے باتیں کر رہی تھی تو اس کے پیچھے یہی ایک راز تھا کہ نیٹو کے فرنٹ لائن کے طیارے 2 یا 3 ہیں، جس میں سے رافیل، یورو فائٹر ٹائفون اور JS-39 گریپن اہم ترین طیارے تھے، اور رافیل کو فرانس انتہائی فخر کے ساتھ پیش کرتا تھا۔ لہٰذا بھارت کے ساتھ پاکستان کی پنجہ آزمائی میں جو کچھ رافیل کے ساتھ ہوا، اس کا سیدھا اثر بظاہر تو بھارت پر ہوا، لیکن اس کا تباہ ہونا دراصل نیٹو ملکوں کے لیے ایک لمحہ فکریہ ہے، ایک سوچ و بچار کی وجہ اور جواز بن کر سامنے آیا ہے۔ آپ اس حوالے سے اپنی قیمتی رائے ضرور دیجیے گا۔ ناظرین، اپنا اور گرد و نواح کے لوگوں کا سب کا ڈھیر سارا خیال رکھیے گا۔ ویڈیو کو پسند آنے کی صورت میں لائک کیجیے، شیئر کیجیے اور چینل کو سبسکرائب کیجیے۔ اللہ حافظ و ناصر۔ پاکستان زندہ باد، امت مسلمہ پائندہ باد۔